जय हिंद दोस्तों, हमारा नाम फूल बाबू है। आप लोग देख रहे हैं भोजपुरी सपोर्ट न्यूज। और अभी की बड़ी खबर है, रितेश पांडे का आ रहा है, मार हो जाई। मार हो जाई एकदम 4 बजे आज 18 दिसंबर को आज रिलीज होगा 4 बजे। एकदम बवाल टीजर है भाई। टीजर हम देखें, एकदम गर्दा गर्दा टीजर है। आप लोग देख सकते हैं, स्क्रीनशॉट मार के लगा दिए हुए हैं, बाजू में पोस्टर। एकदम 4 बजे तैयार हो जाइएगा आप लोग। मार हो जाए आज यूट्यूब पे, मार करे के बा, एकदम गर्दा मचावे के बा। ई गाना को देख देख के एकदम बात न पूछा। मार हो जाई तो हो जाई। ई गाने ऐसन बा, गाने का शब्द ऐसन बा कि मार हो जाई। तो मार करे के बा, एकदम तहलका मचावे के बा। आ एकदम वीडियो के एकदम खूब शेयर करे के बा, आ पहुँचा देवे के बा। एकदम मार हो जाई में एकदम मार कर कर के पहुँचावे के बा, ठीक ना। तो आप लोग देख रहे हैं भोजपुरी सपोर्ट न्यूज। और न्यूज़ पसंद है तो बेल आइकन की घंटी दबाइए, चैनल को सब्सक्राइब कीजिए। जय हिंद।